बिहारी, जिला भागलपुर, और जिसका प्रोवाइडर है मिस्टर उदय बिहारी। शादी हो, विवाह हो, जन्मदिन हो या स्टेज प्रोग्राम हो या श्राद्ध के कार्यक्रम हो, किसी भी अवसर के लिए आप कॉल कर सकते हैं, जो कि इस बैनर पर हमारा मोबाइल नंबर है 99 34 43 51 52। किसी भी अवसर पे आप कॉल कर सकते हैं। अगर मोबाइल पर हमारा कार्यक्रम देखना चाहते हैं तो आप लोग देख सकते हैं, जिस चैनल का नाम है उदय बिहारी नवादा और दूसरा चैनल है जोशीला स्टूडियो भोपाल। तो आइए। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ए बच्चा सब, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा रे। मार दे बोल पर चढ़ जेबे पोल पर। बलके क्या है? हेलो, हे भगवान, आज मैं फिर से सपना देखी हूँ कि मेरे भैया जोगी बन गए। हमें विश्वास नहीं हो रहा है। चलो, मूंगा मंत्री को बुला के मैं अपने नैहर को भेजती हूँ। हेलो, और वहां फिर जाके पता करेंगे मेरे भैया और भाभी का क्या हाल समाचार है और मेरी मम्मी का भी। आगे चलिए, देखो खबर याद हो गई। आगे आज देखेंगे मत हो गई। हे हे बालक आहे हमर एबो कैला। खुश रहो मंगो। ई तोरो चरत में आरू के चरा बिगले मलकन ये तल्लड़म और ये तन्ना की बात। बात यही है मंगो। हाँ। आज सपना देखे हैं, मेरा भैया जोगी बन गए हैं। अच्छा, सपना देखे हैं? हाँ, हमें अभी भी विश्वास नहीं हो रहा है। आपको तो पहले से बता रहे थे ना कि सपना क्या देखिए, आपका भाई सही सच में ही जोगी बन गए हैं। नहीं, तू मेरे नैहर को जाओ और इसको लगा और पता करो मेरे भैया और भाभी का हाल समाचार क्या है। सभी माइक में दसा है। जा मंगो। मलकन। हाँ। हम तो आपको पहले से न कह रहे थे कि आपका भाई है। मंगो, अभी भी हमें विश्वास नहीं हो कौन। क्या हो जाता है? छोड़ रहा है। आइए, इसमें आइए मलकन। जा मंगो। तो जाना पड़ेंगे। हाँ मंगो, जाओ। अरे मंत्री। देखने के लिए चली जाओ। क्या होगा? क्या हो गया? कोई बोलता है मंत्री। अरे मंत्री जी, कहाँ चले? कहाँ पे तार छोड़ते हो? नहरे के तार छोड़ता है मंत्री। अरे। मंगो। हाँ मालकिन। कहाँ चला गया वो? देखो, गोली छूटने लगे। जा निकलो। मालकिन। हाँ। जाएंगे कहाँ? जहाँ गए थे। जाओ ना शहर गुजरात, मेरे नैहर को। ठीक है, जा रही हूँ, आप जाइए। ठीक है, जाओ। हाल समाचार लेके तेजी में चली आना। हेलो, तू एक ठंडा पानी पीपल की छाव रे, तू एक ठंडा पानी पीपल की छाव रे, रुक जाओ परदेसी आज मोहे गाँव रे, तू एक ठंडा पानी पीपल की छाव रे, रुक जाओ परदेसी आज मोहे गाँव रे। हेलो। सपना ही है। मलकन? हाँ, सपना देखी है। सपना में क्या देखी है? खरगोश की गिदड़? अरे वो सब नहीं, तो जो हकीकत है वही ना देखेगा रे। क्या देखा? देखा है कि अपना भाई, उनका भाई हाँ जोगी बन चुका है। यही देखने के लिए हम दोनों को भेज रहा है अपना नैहर। पहले हम दोनों मिलकर इतना समझा रहे थे आपका भैया है, लेकिन मानने के लिए तैयार नहीं हुए। हाँ, अब समझ में आ रहा कि मेरा भैया जोगी बन गया, जाओ नैहर पता करो। कितनी समझाई मैं भी, फिर भी नहीं मानी। चलो जो कहेगा करना पड़ेगा ना। हाँ, वो तो करना ही है। चलो चलो। पता करके आते हैं। चलो शहर गुजरात चलो। अरे चल दी से चल बेर मंत्री रे, ए शहर गुजर रतिये ता चल बे। आगे ठीक जाब चल मेरा मोरे, आगे शहर गुजरात चल बे। अरे चल बे चल रे मोमो शहर गुजरात। अरे मंत्री, और गे मुंगू, यही तो शहर गुजरात है रे। नानी को आवाज लगाओ। अरे देखो ना पहले कितना सुनसान महल लग रहा है। पूरा सुनसान लगता है, इस घर में कोई नहीं है। ऐसा ही तो प्रतीत होता है। लगा नानी को आवाज लगा। नानी, अगे नानी। के छकहावे? हाँ, हमें तोरा नाना रे नाना। अरे हमरा नाना ना देखना हबर न तो। हमें तोर नाती गे नाने, बिरमाक नौकर नेरी भेनारी अछि। रे आगे मानो नौरी मंत्री बोल। नौरी मंत्री। मुंगो लगा। आगे हाँ के। आगे मैं कहा बेटी, हमरो बेटिया का हाल समाचार? बाहर आन गे नाने, उन्ने कोथे छे गे? ना जवा पर हम खटिया पर से ना उठे छनु नो। बूढ़ी छे ना। हड्डी टूट गेल नाने की गे? एको गो दांतो नहीं छोरे, कोई जाय छै से कुछ। की खाय छै पैखाना गे नाने? रे ए रे छोरा ना कहना बोले छै, सतवा घोरी पिए छो नु। वह होले सत्तू घोरी ले पैखाना घोरी ले कोई अंत। ए रे कोर के। ए नीचा पकड़ यहाँ। पैखाना पिए छे यार? नानी एन बोले जो गे। हाँ, कि सतवा पिए छे। के नाने, तोर बेटा कहाँ गेलो गोपीचंद? आगे my कौन सी बात बोले छ रे बेटा? वह बात बोले छे गे नाने, चिस्सा लगे। हमरो बेटा आबा जीवन जंगल शिकार खेल गेलो छो बेटा। अच्छा। अब एगारह साल बीते वाला छो रे। ये मुंगो। हे रे सही बात। अच्छा, आगू के है बेटा के हाल, अखनी शिकार खेली के लौट के आइलो कि नहीं? हाँ बेटा, लौटी के लो बेटा, हमरो बेटा जोगी बनी गेलो छो रे नुनू। सत्याना। आगे सच्चे बन गए जोगी। अरे नाती। आगे की कहियोगे नानी, तोरा बेटिया तोरा बेटा की गति पुरेल को? आग मां हमर बेटा के नहीं कहने लिए वहाँ जाल हो सब बाबू। नहीं बतिए मरी से तल मलाई बुढ़िया। बतै भाई ने तो केनो होते। आग मां मरी की से होलो? तल हो गया है। सही बात छै नानी गे। हाँ हो बेटा, हमरा बेटा जोगी बनी गेलो। हम कहने छलिए बेटा बीरमा के नहीं जइयो। की खिस्सा कहियोगे नानी, तोरा बेटिया तोरा बेटा के चिन्है लए तैयार नहीं रहो बिल्कुल। आगे मां हमरा बेटा के की होलो? तोरा बेटा के तोरा बेटिया सीना पर एकदम धान कुटल को चक्की चला गरबा मटर के दाल दरलको गे। आगे माई की बोले छो बेटा? आगे तो होश नहीं मरलो नानी गा। आगे मां पानी पानी दे हम। हे रे पानी रे पानी। थाम थाम बोल धरा चनोनी मरिया ना भी सब गप सुन ले। आरो कुछ छो बेटा? आगे नहीं मरलो नी तोकरा यंग यंग गुलमेट कांटी भोसी देलको। पूरे शरीर में जाने चनोनी गतरे गतर गुलमेट कांटी ठोक देलको। हमरा बेटा के हमरा बेटे के। आगे बीरमा की करला हमरा बेटा के? कांटी ठोकला से नहीं मरलो नानी, चाकू से फाड़ देलको, 50 बोरा नमक डाल देलको, सोनामुखी जेल में बंद करी दिल छो। आगे माई हमरा बेटा आब कहाँ मिलते रे? बढ़िया उल्टा तो देखिया। मरिया ने गे नानी। अरे सपोर्ट तो आरो करे छे, मरीज तो। गे नानी। जोगे बिरमा, हमरा बेटा का तो जत दुख देख नहीं देखबे गे बिरमा। जो हम तोरा शराब दिलियो, अब हम जेबो। आगे नानी, थाम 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 गे नानी। हमरा बेटा नहीं तो हम कहाँ से हो बाबू? तोरा बेटिया नानी ये है खबर पता लगाल भेजल को, तोर बेटा सही जोगी फकीर बन गेल। ओ बेटा, हमरा बेटा जोगी बनी गेलो। गे नानी, मरिए नहीं, मतलब जाइ छियो। जा छो, खबर देबो, ओरा जेल से निकलवा देबो गे नानी। अब खैलो हमरा कुछो न जैतो रे। तो खैया ना, खाना कर ले देबो। रे। घोरी के देबो अखनी। जो नुनु कहि गे रे, तोरा वहाँ हरदम झलकै छौ। सत्तू पिए छै घोरी के अपने बुढ़िया में जाइ छौ नानी। जो नती। चिंता नहीं करिए, जे होनी होइए ने गेलो। जाइ छौ मसनी। जो रे नुनु, जो गे बाबू, हमरा तो आब कुछो जल खाय ना लगलो। एकटा बेटा छलो। आय। आगे बा। अरे मंत्री, मंत्री रे, अब की करो मलकनी, चल बता देबे। मलकनी, सब खबर एकदम बिल्कुल सही है मिल गेलो। कत समझलिए मलकन के? तब मलकन, हे मलकन, अछर पकाए पूरी पकाए, पवन के चहे छठ में जइया ई कुतिया भोले देतो। नहीं तो। मंत्री आ गए? आ गई। अच्छा, ये बताइए, का हाल समाचार क्या है?